माड़ साहब, जय माता जी री। जय माता जी री भाई। माड़ साहब, मैं एक पंक्ति सुणी हूँ, छाछ को सोच काह करिए। छाछ को सोच काह करिए। हाँ, वो तो एक पूरो सवैयो है भाई। और इणी अंतरकथा है, मैं संक्षेप में तने बताऊं। एक वीर राजपूत हो, तो कमावण ने वास्ते उण कांई करियो कि काळ पड़ता हा और तुरत री उणी शादी हुयोड़ी, तो आपरी पत्नी ने लेन ऊ बारे गयो कठे ही, के जठे कठे ही रहो, वीरता हूँ काम करो, चाकरी करो। उठे एक राजा हो, उणो राज्य हो, उठे जाने रिया दोई धणी लुगाई। और राजपूत हो जको उणे हाथे पोरे माथे ही रहतो, जो भी काम ड्यूटी करतो। राजा व्यभिचारी हो। तो एक दिन वो राजपूत जको वीर हो, कठी ड्यूटी माथे हो, और लारूं इणी कुदृष्टि है जको इणी रजपूताणी रे माथे पड़ी। इणे एक छोटो बच्चो भी हुग्यो तो उठे ही हो हाथे। तो वो राजा आयो दारू पियोड़ो, मद में अंधो होयोड़ो, और उणी कुदृष्टि पड़ी उण टाइम उण रजपूताणी कह्यो कि थू मारे नेड़ो मती आजे। तो मदांध आदमी हो, उण जबरदस्ती करणी कोशिश करी, उण टाइम उण रजपूताणी रे खने कोई शस्त्र पड़ियो तो ऊ लेन उणी दी जको राजा खत्म। खत्म हो गयो। अब एड़ो काम हो गयो हाथूं, जणो बच्चे ने लेन उठूं आ दिन बदते करो पोर उठूं निकल गई। निकली जान धणी ने कह्यो, काम एड़ो हो गयो न अठूं बेगा निकलो जकी बात करो, मिनख मारी। ए उठूं गया, दिन बद गयो, मेह अंधारी रात, ऊपर मेह बरे, बिजलियों कड़के और कोकड़ रे मोने बेतो बेतो घणी जेज होगी। उण टाइम में कोई धर्मशाल हूनी कमरियो, उठे रुकिया तीनों ही प्राणी, बच्चो और दोई धणी लुगाई। अंधारो हो, हूनो कमरियो हो, उणे मोने कोई कालिंदार नाग निकलियो, धणी अठने ज बैठो तो आगे, और उण झाट दी, जको धणी है जको उठे ज खत्म। अब देखो आप दुख केड़ो पड़ियो इण मोने। पहला तो राजा ने मारियो उडर। हुकम। अब धणी गयो परो, बच्चो छोटो और खुद रे गहणो पहरियोड़ो। ओहो। उण टाइम रे मोने उण देखियो लारे बाहर आ जाई, करो तो करो कांई। उण टाइम रे मोने उण बच्चे ने ले और वा वीर नारी ही जकी उठूं निकल गई, धणी ने उठे छोड़ दियो, कांई करे। आगे गी, थोड़ी बो गी, उण टाइम रे मोने कोई लुटेरा रो दल हो, बारोटिया कहता, चोर कह सको, वे आया और इने है जको पकड़ ली। पकड़ ने इणो गहणो गोटो खोई लियो और इने ले जाए परी ने गणिका ही, उने उठे बेच दी। देखो उणो भाग। अब गणिका रे उठे रेवे, गणिका रे उठे मुजरा चले, कई मुजरा देखण ने आवे, लोग पया दे, आ उठे रहगी। और थोड़ा दिनों कई साल बीत गया, बीतो बीतो उण कह्यो विधि रो विधान है, मने अठे ज रहणो मंजूर है, तो वा बापड़ी उठे रहती। उण दरमियान इणो जको बच्चो हो, ऊ बिछड़ परो, ओ भले कोई राजा रे उठे गयो परो, ऊ उठने मोटो होण ढूक गयो। और उणा भी गुण अच्छा नी हा, लाड लाड रे मोने ऊ कंवर एड़ो बिगड़ियोड़ो होयो कि जिणी कोई हद नी है। 15 साल रो, 16 साल रो युग हो गयो। आ उणी माँ है जकी उठे रेवे गणिका रे उठे, और इणो हीज बेटो उठे मुजरो हुणने आयो। हुकम। इण रजपूताणी देखता ही देखियो के टाबर मारो है। बेटे माँ ने ओळखी कोनी, पण माँ बेटे ने ओळख लियो। उण टाइम इतनी ग्लानि हुई कि अरे जीवड़ा, देखो मारो कठे कठे हूँ पूगी हूँ, मारो हीज बेटो और मारो मुजरो हुणने आयो है। उण टाइम रे मोने, उण ग्लानि रे मोने, उण गणिका रो महल हुतो, उणे लारे एक नदी बेवती, तो उण आपघात करण हारू, आत्महत्या करण हारू कह्यो, हमें मरणो हक है। वा जाय परी उणे मोने कूदी, कूदी तो जको बचावणियो भगवान है, मारे कुण? एक कोई लकड़ी रो मोटो तख्तो उणे झिल गयो, उणे माथे तिरती तिरती बेसुध होयोड़ी वा किनारे लाग गई। उठे गुजरों री बस्ती। हुकम। गुजर रहता, सुबह देखियो कि एक युवती और दीखणे हूँ शालीन और संभ्रांत घर री लागे, वे उणे ले गया। होश में आई, कह्यो, बाई तू कुण है? जण उण आपरो आपो लुकायो, कह्यो कि हूँ बामणी हूँ, दुख रा दिन हा, नदी में पड़ गई। तो के बेटा, उण गुजर जको नीतिवान गुजर हो, वीर गुजर, उण कह्यो कि तू मारे अठे रे, जेड़ो तेड़ो काम वे तो कर, नी तू मारे धर्म री बेटी। अब वा है जकी रजपूताणी उठे रेवण ढूक गई। अब उठे ओइज काम के सुबह जकी वे गुजरों री स्त्रियों है, खनले गांव रे मोने माखण है, छा है, दही है, दूध, एड़ा वे मटकिया उखण परान बेचण ने जावे, और बेचन पाछी आवे, तो आ रजपूताणी भी वांरे भेळी भेळी आई जावे। एक दिन वे ढूळको और ढूळको 10-15 गुजरनियों जावे, और उणो हीज बेटो ऊ राजकुमार जको मुजरो हुणने आयो तो, ऊ हीज उठूं घोड़ो लेन आयो। देखियो, गुजरनियों जावे, कौतूहल वश उण घोड़ो है जको मोने घालियो। घोड़े हूँ चमक परी न वे गुजरनियों हैंग यूं हुई, उण टाइम हैंगों रा वे मटकिया पड़ गया, किणी छा ढुली, किणो दही ढुलियो, किणो ही है जको माखण ढुलियो। अब इतो नुकसान होन वे हैंग रोवण ढूक गई। अब किणी तो कह्यो कि मारी हाऊ मने कूटी, ठाली भूली थू माखणियो ढोळ न आगी। किणी कह्यो जकी धिया री ही कि म्हारी माँ कूटी। आ रजपूताणी गुजरी बणियोड़ी जकी, इणने ही उत्साह रो माखणी आळी बढ़िया जाडी चा, उणो मटकियो ढुळ गयो, आ ऊभी ऊभी हंसे। राजकुमार इयों आगे जान पाछो घोड़ो मोड़ियो, उण टाइम देखियो, हेंग रोवे, नुकसान हेंगों रो होयो, आ हंसे क्यों है? जणो पाछो आयो, पाछो आन कह्यो, हुण। के हाँ भाई। के नुकसान हेंगों रो होयो है, हेंग रोवे, नुकसान थारो होयो, थू ऊभी हंसे। जणो पछे उणे एक सवैयो कह्यो, उणे मोने संक्षेप रे मोने आपरी पूरी बातों बताई। ऊ सवैयो यूं है के नृप मार चली अपने पिहु पे, पिहु भमंग डस्यो ते मरी गयो है। मग चोर मिले मम खोस लही, पुनि बेच दही गणिका घर है। सुत संग रमी पुनि काठ चढ़ी, जल खूब बही सरिता तरी है। महाराज कुमार भई गुजरी, अब छाछ को सोच कहा करिए। के रे गेलिया, ए बातों गिणाई, नृप मार चली, राजा ने मैं मारियो, अपने पिव पे पिव भमंग डस्यो, धणी है जके ने हाप खाई गयो, मार्ग में चोर मिलिया, मने खोय ली, मारो अपहरण कर लियो, पुनि बेच दई गणिका घर है, और उठे सुत संग रमी। अठे इणो अर्थ है कि मारो ही बेटो मारो मुजरो हुणने आयो, ठीक है, और पछे हूँ डूबी तो ही मरी कोनी। तो रे गेलिया म्हामे तो एड़ा एड़ा दुख पड़िया, जणो लास्ट मोने है, महाराज कुमार भई गुजरी, अब छाछ को सोच कहा करिए। धन्यवाद। बस, धन्यवाद बहुत बहुत।